वस्त्रयुग्मं समर्पयामि स्वामिन् वस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि अक्षतैः पूजयामि स्वरवर्गम् ओम सुमुखायै नमः ओम एकदन्तायै नमः ओम कपिलायै नुकूलयाले नमः अक्षन्तरयाले कपिलायै नमः ओम काड दिशाले गजकर्णकायै नमः ओम लंबोदरायै नमः ओम विकटायै नमः ओम विघ्नराजायै नमः विघ्नराजायै नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम चन्द्राय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम गन्धपूर्वजाय नमः ओम श्रीगणपतये नमः ओम मनोन्मनाय नमः ओम सिद्धिगणपतये नमः ओम बुद्धिगणपतये नमः ओम सिद्धि बुद्धि समेत सिद्धिविनायक स्वामिने नमो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाक्षतान् धवलान् समर्पयामि धूपमाग्रापयामि साक्षात् दीपं दर्शयामि ఒక రెండు అగరబత్తులు వెలిగించుకొని తిప్పండి గంట వాయిస్తూ ధూపమా వెలుగుతున్నాయి లేకపోతే తిప్పండి వెలుగుతున్నాయి మంచిగా కూడా తిప్పండి అయితున్నాయి కదా వెలుగుతున్నాయి చాలు వద్దు నాన్న పొగ ఎక్కువ పెట్టు తిప్పండి గంట వాయిస్తూ గంట धूपमाग्रापयामि वनस्पतिर्वहे दिव्ये नानागन्धयता सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां वीडियोस काट रहा कोनी काय की वीडियो कोनी काट रहा काय की पयामि वनस्पतिर्वहे दिव्ये नानागन्धयता सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां काय चेंदा माग्रापयामि कदा वीडियोस काढो कोणती त्यांना बोल गणेश महाराज की बोल गौरी माता की वीडियो काढो थोड़ा मीना गौरी गणपति चला फोटो काढो ఇవి రెండు లించి ఇది ఒక గ్లాస్ ఏమని फोन काढ अगमादेवानां गमनार्थरक्षकां सर्वदा देवता आह्वान कुर्मे घंटारविन्दं सर्वदा देवता आह्वानलाञ्छनम् नमस्कारां समर्पयामि रक्षां धारयामि తిప్పండి అయ్యా తిప్పండి హాత్ తిప్పండి సుగారిత పసుపు వేసుకోమా ప్లేట్ దసిగిడియా మోడి ఏ బొబ్బుల నా తార్ హాత్ అడ్డు మారేస్ सुगारिता सुगारिता माता विघ्नाति नुर्वे पुरवे प्रेम कृपादयाति सर्वांगी सुंदर उदिचेन्दुराति गंडीर्दे माल मुक्ता पाडाति जय देव जय मंगलमूर्ति वो श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रा माने श्रीरामात्रा माने कामुन्नपुरति जय देव रत्नागजिता गौरी सुजविन कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे भक्ते रोबे दोबारा गुंजोने वाले गगरिया जय देव जय मंगलमूर्ति वो श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रा माने शरण मात्रा माने कामुन्नपुरति जय देव लंबोदर पीतांबर परिवर मंदारा सरला सुंडा वक्रा सुंडा दिवेनादाश्रामाचा वट्पाये जना संकास्नि पावानि निर्वाणी रक्षानि सुरवर गजवदना जय देव दिव्यानंद मंगल आरती राजनंददाति बोल गणेश महाराज की जय।